राग रागनी संगम देख रहे नए पुराने छोटे बड़े म्हारे सारे दर्शकां नै एक बार फेर हाथ जोड़ के म्हारी राम राम, सत श्री अकाल। आशा है कि सब सकुशल होंगे अपने अपने घर में। एक रागनी है नौटंकी की, किसा हार बना के ल्याई री ताई तन्नै चाला कर दिया, किसी सूती नाग जगाई री ताई तन्नै चाला कर दिया। ये खूब गाई बजाई गई है, तकरीबन हर एक कलाकार नै गाई है, सांग में भी खूब गाई जा है, आज भी गाई जा है। और इसकी जो धुन है वो बड़ी विचित्र और विलक्षण है। इस धुन में हमने हर एक कलाकार की सुनी है, जबकि मेरे इसको लेके थोड़ा सा डाउट है मन में कि शायद ये इसकी असली धुन ना हो, बाद में किसी ने फिट करी हो। तो अपना तो खाखा पूरा हो जाएगा और म्हारी दर्शक दीर्घा इसका निर्णय कर दे अक इसकी असली धुन या ये है अक कोई और है। कोई गुणी व्यक्ति इस पर अगर अपना कमेंट करेगा तो बड़ी खुशी होगी ये जानकारी प्राप्त करके। और मेरी बड़ी प्रिय भी है बहुत, और वैसे भी कर्णप्रिय धुन तो इसकी है ही, इसमें तो कोई संदेह वाली बात नहीं है। तो बात उस समय की कि जब वो मालण उस फूल सिंह का बनाया होड़ हार नौटंकी को देती है, और नौटंकी देखते पछाण गई कि वो रोज आला हार नहीं है। तो उड़ै नौटंकी के और मालण के क्या संवाद होए भला, क्या बताया? हे री किसा हार बना के नै ल्याई री ताई, तन्नै चाला कर दिया। किसा हार बना के नै ल्याई री ताई, तन्नै चाला कर दिया। किस सूती नाग जगाई, सूती नाग जगाई री ताई, तन्नै चाला कर दिया। किसा हार बना के नै ल्याई री ताई, तन्नै चाला कर दिया। हे री लेती ना सुबह शाम रोज री, लेती ना सुबह शाम रोज री। दुख सै मेरे तू करे मौज री, दुख सै मेरे तू करे मौज री। तन्नै हो गए कई साल ये कर दिए कमाल, ये तै हीरे पन्ने लाल बता दे। हो गए कई साल तन्नै कर दिए कमाल, ये हीरे पन्ने लाल बता दे। ये चीज कड़े तै ल्याई री ताई, तन्नै चाला कर दिया। किस सूती नाग जगाई, सूती नाग जगाई री ताई, तन्नै चाला कर दिया। किसा हार बना के नै ल्याई री ताई, तन्नै चाला कर दिया। हे री सच सच बोल, भेद खोल बात का री। सच सच बोल, भेद खोल बात का री। सुण नीच हराम, तारूं चाम दांत का री। सुण नीच हराम, तारूं चाम दांत का री। मुट्ठी के म्ह जान तेरी खैंच लूं जबान, या चोरी बेईमान पकड़ ली। मुट्ठी के म्ह जान तेरी खैंच लूं जबान, या चोरी बेईमान पकड़ ली। किसी धोखेबाज लुगाई री ताई, तन्नै छाला कर दिया। इस सूती नाग जगाई, सूती नाग जगाई, री ताई तन्ने चाला कर दिया। इसा हार बना के ल्याई, री ताई तन्ने चाला कर दिया। हे री तू रही जूझ, रही बूझ, बोलिए री, तू रही जूझ, रही बूझ, बोलिए री। डरती नहीं, भेद सही खोलिए। डरती नहीं, भेद सही खोलिए। किसे ढाला सरती कोन्या, डूब के न मरती कोन्या, तेरी जचती कोन्या साची। किसे ढाला सरती कोन्या, डूब के न मरती कोन्या, तेरी जचती कोन्या साची। तन्ने किसी करी चतुराई, ताई तन्ने चाला कर दिया। किसी सूती नाग जगाई, सूती नाग जगाई, रे ताई तन्ने चाला कर दिया। किसा हार बना के न ल्याई, री ताई तन्ने चाला कर दिया। हे री सुबह और शाम रट नाम बावली, सुबह और शाम रट नाम बावली। साच बता दे पता तावली, साच बता दे पता तावली। लख्मीचंद तै न्यारी जागी, सत्ती बाजी हारी जागी, कुणबे सोचा मारी जागी, सुन ले। लख्मीचंद तै न्यारी जागी, सत्ती बाजी हारी जागी, कुणबे सोचा मारी जागी, सुन ले। मेरे तन में आग लगाई, ताई तन्ने चाला कर दिया। किसी सूती नाग जगाई, सूती नाग जगाई, री ताई तन्ने चाला कर दिया। किसा हार बना के न ल्याई, री ताई तन्ने चाला कर दिया। तो म्हारी दर्शक दीर्घा इसका निर्णय करे और या जानकारी हमने भी दे कि इसकी या असली धुन है, म्हारे भूल है, अक सच में कोई और इसकी न्यारी धुन है। और एक ब्रह्मज्ञानी का आज फोन आया था मेरे पास, ना कदे राम राम ना श्याम श्याम, फोन करते ही सिर पे हो गया जमा। बोल्या, 800 कुछ भजनां की जो है छाप काट के ढंगताने तो लक्ष्मी के ला राखी है, और 100 भजन तो कम से कम मेरे याद सै। मैं बोल्या, सारे हरियाणे के कवियां नै जाणू हूँ, ब्रह्म ज्ञान के नेड़े भी कोन्या, या बात और वा बात। तो मखा जी, आप फालतू जाणो हो, हमने तो क्याहें का बेरा नहीं। बाकी वो मुंह पाड़े का तो कोई इलाज सै ना। कुल मिला के न्यू करो, लक्ष्मी की, मांगे की, बाजे की, सुल्तान की, फरमाने आले, सत्य फरमानिया के बाबू, राय धनपत की रोड, जिसकी थारा फंसती हो, सारयां की ठा के अपनी छाप ला लो, हमने कोई एतराज नहीं। तो इस ढाल के प्राणी भी मिल जाए हैं, उनका भी भला राम जी करेंगे। तो म्हारी दर्शक दीर्घा इस पर जरूर थोड़ा अपना ध्यान केंद्रित करे। म्हारी प्रस्तुति के बारे में भी दो शब्द रखे, अच्छी है, भूंडी है, कित के सुधार की जरूरत है। कोई भी प्रयास करया जा है तो उसमें सामी आला एक फीडबैक की अपेक्षा जरूर करे है। कोई भी सर्विस आपको मिल रही है, उसमें भी वो कहेंगे, "सर, प्लीज 5 स्टार दे दियो", तो हम ये तो नहीं कहते। म्हारा तो जिसा भी है, उसा हमने बताने का कष्ट करे, ताकि आगामी जो प्रयास है, उसमें और थोड़ा रुचिकर उसको बनाया जा, अच्छे विजुअल और अच्छी ऑडियो के साथ आप लोगों के सामने वो प्रस्तुत करी जाए। बस इतना ही म्हारी दर्शक दीर्घा तै हमने स्नेह और प्रेम और चाहिए, बाकी बहुत कुछ मिल रहा है। तो इस बात के साथ हम तो अपनी वाणी को विराम देंगे और दर्शकों के जो प्रतिक्रिया है उसकी प्रतीक्षा रहेगी। राम राम, सत श्री अकाल।